तोरा के बारे को लहसुन तोरा के धमकी देता लहसुन ए भाषण के एगो गाना कइले बनी ओइ दिन आगे कली हम जाना तनी जे तू कुछ ना उखड़ब। जी नमस्कार। ई बात हमनी बना रहल हमार धुरंधर भैया लाइव आई रहला जानता लो जब माने यूट्यूब आ चाहे फेसबुक अगर बैन ना कइले रहे जे माने उघारे लिंक न के आवे के त हमार धुरंधर भैया पूरा खोल के होइते काहे कि जब उनका लाइव आवे के रहलन त शॉर्टवा खोल देले आ हे देखावेले ओहे के गर्मी रहुए हे के गर्मी रहुए वेगा देखावत रे बॉडी। अच्छा बॉडी देखा के माने देखो तारले कम बा तो भाई बॉडी देखावला से थोड़ी कुछ होला तारा ऐसन ऐसन कितना बॉडी होला बाउंसर बनल चलो हम तार लोग एक बात कौन के पीछे हैंगा को के खड़ा ना देखावे में इतनी सब बने लेगो जिम वाला ना भइल ले घिचत रह के तार लोग एगो बात हम बता दी कि पवन सिंह के कुछ लोग धमकी देवे कुछ लोग का हुए दू आदमी जौन एने ओने भइल बा तो ओकरा बाद हां ओकरा बाद पालतू भेड़िया हां पालतू भेड़िया मान ली है तो ओकरा बाद का हुए कि इनकरा इवेंट में बुलावा हुए काहे से कि इनकर तो खुदे फॉलोअप चला तरन तो बोला के कुछ कहन ठीक बा ओकरा बस अच्छा रोड़ा एक्सरसाइज करने के ठीक बा तो बोला के कुछ कहूं चढ़ा देहु ओकरा बाद एकनी के बोलले बड़ा सन तो लाइव के यहां कहतनी का कि तुमको मारने का धमकी दिया केहू बोलल हो केहू गरियावल हो उ कोनो चोरा के बोलवन चोरा के गरियवन उ लाइव गरियवन पूरा दुनिया देखुए आ उ लाइव बोलवन पूरा दुनिया देखुए आ तूहू देखुए लेकिन तारा बोले के औकात आ जहिया करे को जहिया कुछ करे को तो उ लाइव करियन पूरा दुनिया देखी ना ई जहिया तार दोनों बेरा तार बाथरूम उतरत रहला बिना उनकर न्यूज देखले जिनकर न्यूज देखतला उनको कटलाई हो गल तू कुछ ना कहि एगो बात हम तारले से कह दी कि हेने से भाग के तू लो हेने जात रहो के सोचत रहो कि उसाद यार बाबूया भुला जाइएगा कैसे कि लो टेलवा के हेजा ले जाके वो नीचे में से काट के गिरा देला ठीक बा तो अगर देखो अगर तारा लोग के विश्वास नहीं है तो जाके ओकर चैनल पे यारवा के देख लियो वीडियो पूरा 48 मिनट का वीडियो बना के रखले बाकी के का होला ठीक बा तो समझदार बड़े लोग ठीक बा बाकी रहल बात हिंकरा लोग के तो ई लोग का हम कहीं रौरे कुछ कह जहां बड़े बड़े ढोल तहा टिमकी के मुंह ठीक बा पवन सिंह हवनु पवन सिंह मतलब टावर ठीक बा टावर उनके हर जगह से मोबाइल खोखा हो जाए कईयो करोड़ के मोबाइल है बानू टावर हट जाए खोखा बाई अच्छा तही से पवन सिंह टावर है भोजपुरी के वो हट जाएंगे खोखा हो जाइएगा। हम तार लोग एगो बात बता देते भैया कि जवन पवन सिंह के बर्थडे में यूपी के मुख्यमंत्री आ जाता जवन पवन सिंह के बड़का भाई सुधीर सिंह हो युवराज सुधीर सिंह ठीक है पूरा कमान संभाल ले अकेला ही कहा तरह की बड़ भाई जब बोलने वालों तो सब देख ले सुधीर भैया भोजपुरी पर नजर रखेले तबे कुछ डेरा के कम गावतार से ना तो कुछ उगा देते सन ओइ दिन एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद बा ताकि भोजपुरी में ऐसा लोग के अगर एंट्री रही तो कम से कम लाइन लेंथ पर चले के मान सम्मान बचा रही। बाकी समझदार बड़ लो वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करियो लो आ ये चैनल के सब्सक्राइब कर लियो लो काहे के तीनों भाई मिले तो तीनों भाई मिले नहीं सबसे पहले न्यूज यही पर कदन आवेला कादन ना आवेला बाकी नमस्कार ठीक है बाकी लाइक कर लो शेयर कर लो मिलते हैं अगला वीडियो में नमस्कार।